यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्तिं शिरमकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं धं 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 दीर्घकायं विकृतनकमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घं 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 घोषघोषं घग गग घटितं घर्चरं घोरनादं कं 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 कालपाशं धृकधृकहटितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 लम्बदन्तं लललललितं दीर्घजिह्वाकरालं धूं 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 धूम्रवर्णस्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चालित्वा चलचलिता चालितं भूमिचक्रं मं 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 मायरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम्।